નમસ્કાર, જય હિન્દ, જય ભારત. ગુજરાત 20 ન્યૂઝમાં આપ સૌનું સ્વાગત છે. દાહોદ ખાતે નગરપાલિકા અને સ્થાનિક સ્વરાજ્ય સામાન્ય ચૂંટણીને લઈને આજરોજ વોર્ડ નંબર 4 માંથી ભવ્ય રેલીનું આયોજન કરવામાં આવ્યું, જે દાહોદના વિવિધ માર્ગો પરથી પસાર થઈ મોટી સંખ્યામાં કાર્યકર્તા અને લોકો ઉપસ્થિત રહ્યા. ओके बोलो स्टार्ट। भारत माता की जय, वंदे मातरम। आज रोज हमारा वोर्ड नंबर 4 दाहोद नगरपालिका चूंटनी अंतर्गत वोर्ड नंबर 4 में विजय विश्वास रेली थी। एनामां अमने जनप्रतिसाद और युवानो साथ बहुत जबरदस्त मळ्यो छे अने आजे एटली भव्य बाइक रेली हती के ए जोईने ज विपक्ष अने अपक्षना आजे जे प्रकारना एमना जे झूठा वायदाओ हता ए एमना आजे एकदम पड़ी भांग्या छे अने अमने प्रतिसाद एटलो सारो मळ्यो छे आज कि अमारी पेनलनी जीत आज निश्चित थई चूकी है। अने आ ज रीते अमे प्रजाए जे प्रमाणे अमारी पर विश्वास मूक्यो छे अमे एना पर खरा उतरीशुं अने 100% एमने काम करवानो प्रयास करीशुं। भारत माता की जय।